जय जोहार संगवारी हो, मैं आए रहें शूटिंग में काली चंडी माता मंदिर में, लेकिन का करबे, रात रुके पड़ गे, शूट कंप्लीट नहीं होइस तो ए दे बस ए दे भोर होए त नहाए खोरे जात हन। त जीभ ही बस हे मोर कना, बरस तो नहीं यार, एकर कना साबुन हे, चड्डी नहीं हे। सब अंते अंते। पूरा बोला दिखा ना। रात के भालू देख देख के सुते हे ना वो। दो दो झन भालू ल हमर पास में देखेन गा। एकदम पेड़ में। बाथरूम गे रहेन त पूरा इल्ले हो गे रहे न मन के दे। एती हे गाड़ी। हमर गाड़ी ल दिखा देथों आप मन ला। नया इर्टिगा ले रहे हन, 2 दिन में पुराना हो गे हे। अउ धुर्रा धुर्रा हो गे हे पूरा। पूरा धुर्रा चिपक गे हे। अभी दिवाली में धोबो ले। ये झुन्ना मैं झुलाहूँ आप मन ला। ये गाड़ी नो हे, टेंशन मत लेवा। ये हमर गाड़ी। नहाए बर। त ए दे हमन गाड़ी में बैठ चुके हन संगवारी हो। अउ ए दे हमन जात हन, सरोज भैया गाड़ी चलात हे। मस्त ए दे फ्रंट में देख ले सकत हो। फ्रंट से क्या दिखा रहा है तू? ए दे मोर पार्टनर। ये भाई हमर बाप। कैसे करिया करिया दिखथन रे। अभी लोकेशन में जाके आप मन ला मैं दिखात हूँ। हमन लोकेशन में पहुंच चुके हैं संगवारी हो। मस्त वादियां हैं ये दे, जिधर पाए उधर बैठ सकते हैं। ये हमर चार झन के टीम, सब चारों दिशा में। अरे नहीं, सब चारों दिशा में बैठेंगे अभी। सब चीज़ प्लान हो चुके हैं, लेकिन अभी का है, थोड़ा सा हमन, हाँ, इंटीमेट। ले आ, मैं आप मन ला वही जगह में दिखात हूँ। मजा आया। बे साले। अगला टेंशन में नहीं मिलत त।